रामू यादव के बड़े भाई हाँ। हे, आँख से आंसू बोहावत हे, भाई के जाए के दुख आप मन देख ही सकत हो, कतना बड़े क्षति हे। मैं रामू यादव के भाई हूँ, मोर नाम रामायण है। सगे भाई हो? सगे भाई। तो रामू यादव के जो है मूल गांव कौन सा हरे? पहली छतौना। पहली छतौना में ओखर जन्म होए रहिस हे। हाँ। अच्छा, तो रामू यादव के साल तक अपन गांव में रहिस हे? माने शादी वादी होए नहीं रहिस, तभे तो रहिस, शादी हो रहिस तभो रहिस। हाँ। ओखर बाद म फेर ए जात म नाचा कूदा म पास होइस हे गाना म, त फेर ए नौकरी म परीक्षा करे आए त बहुत दूर गए रहे। हाँ। अउ उहाँ जिहाँ कपड़ा नहीं पहिरे, सिर्फ ऐसे ऊपर ला ढांकत रहे, तिहाँ परीक्षा देवाए गए रहे। अच्छा। उहाँ ले पास होके आइस, त कागज सीधा जरहा गांव निकल गे रहिस। जरहा गांव ले फेर आके हमर गांव म छतौना म फेर दूसरा ही आइस, त फेर जाके फेर इमन आए हे। अच्छा। हाँ। तो शादी होए के बाद राजनांदगांव में आए हे? हाँ, शादी होए के बाद आए हे। लइका भी आगे रहिस ओ समय? नहीं, लइका नहीं होए रहिस। अच्छा, लइका मन ह सब राजनांदगांव होए हे? हाँ। अच्छा, तो बचपन से ही एखर जो है कलाकारी के प्रति रुचि रहिस का? हाँ, बचपन से। अच्छा। हाँ, तो छोटे जब रहिस हे तो साथ में सब खेलत रहे हो आप मन? हाँ, बचपन में। मैं गैया चरात रहे, हाँ। इनका पढ़ात रहे। अच्छा, ये हा नहीं चरावत रहिस हे? हाँ, हाँ। अच्छा, तो बचपन के कुछ सुरता आत होही बाबा तोला? रामू यादव को बचपन के कुछ सुरता याद आत रहिस होही, कैसे रहिस ओकर स्वभाव बचपन में? नहीं, बचपन में बढ़िया रहिस, मस्त रहिस। अउ गाना भजन में सब में, अब पढ़े नहीं जात रहिस ना, एक दिन मारे घला ल कुदाय रहे मैं। अच्छा। त फेर स्कूल गइस। हाँ। एक दिन गरुआ चरवाए ले गे रहे। हाँ। त वही गरुआ चराए बर छेरिया मोर ससुराल ले आए रहे। त ये छोड़ के डर के मारे भागी। अच्छा। त मैं फटीक फटीक लग देनिया मारा। हाँ। तेन दिन ले तहाँ फेर पढ़े जाए के चालू करिस। अच्छा। हाँ। अउ देख सकत हो संगवारी हो, रामू यादव के बड़े भाई हाँ। हे, आँख से आंसू बोहावत हे, भाई के जाए के दुख आप मन देख ही सकत हो, कतना बड़े क्षति हे। बाबा, के भाई बहिनी होत रहे हो तुमन हा? हम तीन बहिनी होत रहेन पहली। हाँ, तीन बहन। हाँ। और भाई में? भाई में दू झन। दू झन। हाँ। अच्छा, तो तहूँ कलाकारी में जात रहेस का कभू? नहीं। ते नहीं जात रहेस? मैं, हाँ, आधा सीसी चौथी पढ़े हैं। हाँ। पूरा नहीं पढ़े हैं। अच्छा। हाँ, तहाँ से गैया चराना चालू करे। हाँ। हाँ। ते हा कब जानेस, कौन बताइस तोला कि अब रामू यादव नहीं है करके? अभी काले बताइन हे गा। 15 तारीख के? हाँ। अच्छा, कितना बजे पता चलिस तोला? 3 बजे। 3 बजे? हाँ। कौन लगाए रहिस फोन? अब कौन फोन लगाए के मौका घर के लइका मन बताइन हे। हाँ, हाँ। हाँ। अच्छा, तो मैं कहत रहे, मैं खेत ले अभी आए हँव, मैं नहीं जात हँव, हाँ। काल जहाँ तबीयत खराब हे कहत, त ऐसे कहेगा। अच्छा। नहीं बाबू, ज्यादा तबीयत खराब हे, जाना पड़ही कही। अच्छा। तो चलो भाई, ऐसे कहि के तहाँ फिर आए हन गा। कब आहो तुमन? हैं? कालीच आहो? हाँ, राते कन आए हन। अच्छा। यहाँ रात मुंधियार हो गई, 8-9 बजत रही। अब पहली से तबीयत खराब रहिस का रामू यादव के? अब लोकवा को मारे रही, चाहे वो एमा लेके जात हे, ऐसे कहत रहिन भाई। हाँ, हाँ। अउ पूरा नहीं बताए हे मोला। अब पूरा जानकारी नहीं है? नहीं, पूरा जानकारी नहीं। तब छतौना जावत रहिस कि नहीं बीच बीच में आया? ए फर नहीं जात रहिस। नहीं जात रहिस हे? वो छठी जात होइस तेने भर गए, पूछत रहे। त अभी लइका लेके जाथे गा ऑफिस में, ऐसे कहिके बताइन भाई। अच्छा, हाँ। अपन मन से ऑफिस भी नहीं जावत रहिस हे? हाँ, हाँ। छोड़े जात रहिस हे, लाए जात रहिस हे ओकर हाँ, लइका? हाँ। अच्छा, अउ बीच में लकवा मारे रहिस त ठीक घलोक हो गे रहिस का? हाँ, हो गे रहिस ठीक। हाँ। अच्छा। त ओखर मन के नाटक ला देखत रहे हो कि नहीं? पहली जब कैसेट के जमाना मैं पहली पहली शुरू में आ रहे, ये महाराज घला रहिस ना, वो अभी आए हे वो ह। तेन फर के ले मैं सब ल देखे हँव। ठीक है। अउ उनकर संग में घला गए हँव। हाँ। ठीक है, ले।